हाँ का चाहिए? हमारे एगो कंप्लेंट बा। कंप्लेन केकरा अगेंस्ट में? बाप के बेटवा राउर अगेंस्ट में। हाँ हमरा के का पंच मर ले बा। कंप्लेन बा तो लॉन्च कर डाल। श्री हरि हैसियत मत भूल। का कंप्लेन बा? सर ये कॉलेज बा या गुंडा के अड्डा? गुंडा? हाँ कॉलेज और गुंडा के अड्डा? हाँ बाहर बैठ के जे लोग ताश खेल रहल बाड़न। उ लोग भला गुंडा कहाँ बाड़न? उ लोग तो पूजा के सिक्योरिटी। हाँ बिल्कुल। सर कॉलेज में आवत बखत हम सुन ली है कि शिक्षा मंत्री ई इलाके में आ रहल बाड़न। आवे था ना? हाँ हाँ शिक्षा मंत्री का कब? कौनो भी बखत सर। एक बेरी अचानक कॉलेज में घुस करके अगर ई देखें कि रउआ यहाँ गुंडा पाल रखले बाड़न तब बात कौवा से कौवा तलक जाई। राउर डिमोशन कई के प्राइमरी स्कूल के प्रिंसिपल बना देगन। इज्जत के मट्टी पलित। तोरे किस्मत में यह लिखल बा। अपने डायलॉग बाजी बंद कर। पियून होई के बेटवा। हाँ बोलत रहने के मतलब ये ऐसा गर्मी के अंदर खड़ा रहब त सुख के सुखी मछली बन जाई। हाँ तो फिर कैसे ड्यूटी करब बोला? ऐसे बढ़िया बाकी चली ना हमरा कमरा में एसी बा, आराम से ऐश करके ताश खेलिए ना। हाँ चला कलवा भैया तनी एसी के हवा भी खा लिया जाओ। ये भैल बाप के बेटवा जैसन बात। आई ना ताश समेटो चल। आई बहुत ठंडा बा। हाँ बैठी एसी चलल बा। वाकई में कलवा भैया अंदर कितना ठंड बा। हाँ उहे खातिर तो लेके आई नी। यहाँ से निकले के बाद डीप फ्रीज में रखल मछली के जैसन हो जाए। बाप के बेटवा। अजय क्यों अगर देख लेलस तो? ई पहिला कलवा भैया वो लड़का पूजा मैडम के बाइक के बिठा के भाग रहल बा। आगे देख। हां वो देखा। बंसी बजावा लइकी बजावा